73 लोकसभा क्षेत्र जौनपुर से इंडिया गठबंधन के उम्मीदवार बाबू सिंह कुशवाहा जी, जिनका चुनाव चिन्ह साइकिल है। बाबा, चाचा, माताएं, बहनों से हाथ जोड़कर निवेदन है कि साइकिल के सामने वाला बटन दबाकर बाबू सिंह कुशवाहा जी को भारी से भारी मतों से विजयी बनाएं और माननीय राहुल गांधी और माननीय अखिलेश यादव जी को मजबूत बनाएं। हाथी जोड़ी घूमत बाना तोहरी दुआरिया, बाबू सिंह कुशवाहा जी पर रखी नजरिया। हाथी जोड़ी घूमत बाना तोहरी दुआरिया, बाबू सिंह कुशवाहा जी पर रखी नजरिया। जिला जौनपुर के घर घर के सानु बाटे, बाबा चाचा है पहचानु बाटे, साइकिल निशानु बाटे। बाबा चाचा भैया पहचानु बाटे, साइकिल निशानु बाटे। इंडिया गठबंधन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बाबू सिंह कुशवाहा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा बटन कहाँ दबेगा? साइकिल के निशान पे। भैया अखिलेश यादव जी के इहे बाटे सपना हो, परदेश खुशहाल रहे माने ले सबके अपना हो, माने ले सबके अपना हो। भैया अखिलेश यादव जी के इहे बाटे सपना हो, परदेश खुशहाल रहे माने ले सबके अपना हो। राहुल गांधी जी का सब पर ध्यान बाटे, जौनपुर जिला के इहे शान बाटे, साइकिल निशान बाटे। जौनपुर जिला के इहे शान बाटे, साइकिल निशान बाटे। इंडिया गठबंधन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बाबू सिंह कुशवाहा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा बटन कहाँ दबेगा? साइकिल के निशान पे। बाबू सिंह कुशवाहा जी के देही सेवा के मौका हो, सब कर मान सम्मान रखी है, कोई न कवनो धोखा हो, कोई न कवनो धोखा हो। बाबू सिंह कुशवाहा जी के देही सेवा के मौका हो, सब कर मान सम्मान रखी है, कोई न कवनो धोखा हो। सब लोग अब देख परेशान बाटे, जौनपुर जिला के इहे शान बाटे, साइकिल निशान बाटे। जौनपुर जिला के इहे शान बाटे, साइकिल निशान बाटे। इंडिया गठबंधन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। राहुल गांधी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अखिलेश यादव जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। बाबू सिंह कुशवाहा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा बटन कहाँ दबेगा? साइकिल के निशान पे। बाबू सिंह कुशवाहा जी के अब की दही जाय आशीर्वाद हो, केहू के ना करी है चाचा बाबू सिंह निराश हो, बाबू सिंह निराश हो। बाबू सिंह कुशवाहा जी के अब की दही जाय आशीर्वाद हो, केहू के ना करी है चाचा बाबू सिंह निराश हो। परमानंद गाँव सब कर ध्यान बाटे,
जौनपुर जिला के यह शान बाटे, साइकिल निशान बाटे, बाबा चाचा के पहचान बाटे, साइकिल निशान बाटे। हाथी जोड़ी घूमत बाना तोहरी दुअरिया, बाबू सिंह कुशवाहा जी पर रखी हो नजरिया। जिला जौनपुर के घर घर के शान बाटे, बाबा चाचा है पहचान बाटे, साइकिल निशान बाटे, बाबा चाचा भैया पहचान बाटे, साइकिल निशान बाटे।